नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल रंग ओ 36 रंग चंपू राजा के संग। अउ संगवारी हो, आप सबो बर आपके अपन कार्यक्रम लेके आ चुके हन, तुंहर गोठ तुंहर बात। जी हाँ संगवारी हो, आप मन के खास कार्यक्रम तुंहर गोठ तुंहर बात। एक हफ्ता पहले हमन एक कार्यक्रम के बात ला रखे रहेन, जेमे आप मन अपन विचार रखे हो। संगवारी हो, उही गोठ बात ला आपके बीच हम लेके आ गे हन। सबले पहली कमेंट हमला आ हे जितेंद्र कुमार साहू, ग्राम जीताटोला ले। भैया, आप मन लिखो हमला, भैया जी, आप मन के जो एक सप्ताह के कार्यक्रम जो रखे हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद हे। आप मन के कार्यक्रम के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के जो पुरानी संस्कृति हे, वो बने रही। हमर तो सिर्फ एक ही ऊंचा विश्वास हे, हमर छत्तीसगढ़ के राज्य के ऊंचा नाम हो, हमर संस्कृति ला पूरा भारत देश म जाने और छत्तीसगढ़ के सबो कलाकार ला हमर भारत देश के मन जाने और आपके माध्यम से, आपके चैनल के माध्यम से पूरा देश ह जाने। आप मन के कार्यक्रम के माध्यम से हमला अपन विचार रखे के मौका देव, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आप मन बिल्कुल सही बात बोले हो कि हमर माध्यम से, हमर चैनल के माध्यम से हम वो कलाकार ला दिखाए के प्रयास करथन, जोन कलाकार गांव स्तर में रथे, वो कलाकार ला आप मन के बीच लाए के हमर प्रयास रथे। दूसर कमेंट जो आहे, वो हमर बीच हे दूजे कुमार पटेल जी और पिंटू कुमार पटेल जी, ग्राम रक्सा कवर्धा के डहर ले। आप मन के भी हमर कार्यक्रम में स्वागत हे, संगे संग आप सबो के स्वागत हे। और आप मन का लिखथो संगवारी हो? बोली भाखा के बात करे जाए त कतको विद्या पाके हमर राज के वासी मन ह अपन महतारी के भाखा ला बोले म नइ लजाना चाही। अउ ये सरकार ला घलो आगू करना चाही, जतेक भी सरकारी कार्यालय हे, उहाँ छत्तीसगढ़ी बोली ला महत्व देना चाही। बिल्कुल सही बात कहे हो दूजे कुमार पटेल जी कि हमर मुख्यमंत्री साहब ह घलो हमर छत्तीसगढ़ी बोली बर बहुत प्रयास करत हे। अउ मैं देखे घलो हूँ, कई जगह छत्तीसगढ़ी म पत्र घलो लिखे जात हे हमर मुख्यमंत्री साहब ह, जेकर लिए हमन ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद देथन। और हम तो यही विश्वास करबो कि हमर छत्तीसगढ़ म बहुत से जल्द, बहुत जल्दी सबो डहर, सबो कार्यालय में, सबो स्कूल में छत्तीसगढ़ी बोली ला ही महत्व दी जाही। आगू आप मन ये लिखथो, संगवारी हो, बड़ दुख होथे जब छत्तीसगढ़ी बोलइया आदमी ला आज के पढ़े लिखे आदमी मन देहाती अउ गंवार समझथे। बिल्कुल सही बात कहे हो कि हमर छत्तीसगढ़िया आदमी मन ह एक भोलापन होथे, अउ वो मन कोई परदेसिया आदमी ला देखथे तो दुबक जथे। संगवारी हो, जेकर फायदा परदेसिया मन उठाथे, एला हमला ऐसे नहीं करना चाहिए, ऐसे तो हमला बिल्कुल नहीं करना चाहिए। हमर छत्तीसगढ़ ए, हमर गाँव ए, हमर डेहरी ए, हमला सीधा सीना ठोंक के चलना चाहिए, छाती तान के चलना चाहिए, बल्कि परदेसिया ला देख के दुबकना नहीं चाहिए। बिल्कुल सही बात लिखे हो आप मन ह। आगे आप मन ये लिखथो, तीज अउ पारंपरिक तिहार के बात करे जाए तो आज हमर राज म घलो तिहार के दिन रौनकता नंदावत जात हे। बिल्कुल सही बात कहे हो भैया जी कि अब हमर छत्तीसगढ़ म कोई भी तीज तिहार आए तो ओकर रौनकता नंदा जाथे। हमन देखथन हरेली के दिन लइका मन गेड़ी नी चघे, एकर सबसे बड़े कारण का हो सकथे? आप मन सोचो न भई, पहले हम नान्हेपन में रहेन, हम छोटे रहे हन, कोई भी तिहार आए ओकर 15 दिन पहले हमर घर के सियान मन ला बोलन कि बाबू हमर घर गेड़ी बना दे, कि बबा हमर बर गेड़ी बना दे। लेकिन आज के लइका मन ह ये सब नहीं कर सकत हे। तो एकर लिए हमला का करना चाहिए संगवारी हो? हमर छोटके छोटे लइका मन तो हमर पुरखा के बात ला, हमर संस्कृति ला जाने नहीं, जानथे कोन? हम हा। तो ये हमर कर्तव्य बनथे कि हमर अवइया पीढ़ी ला कइसन संस्कार देबो, का संस्कृति सिखाबो, अउ हमर पारंपरिक लोक तिहार के बारे में बताबो। ये हमर कर्तव्य बनथे, ये हमर उत्तरदायित्व बनथे। आघू आप मन ये लिखथो, पुरखा के मन जिनिस सदा अमर रही बाबू, कोनो ओकर अमरता ला नइ छुपा सके। पुरखौती जिनिस हमला जिनगी में बढ़िया पाठ सिखाथे, जेकर हमन आघू बड़ पछताथन। नांगर बइला संग वो साफ सुथरा संगीत, खेती किसानी के बात करो त जिहां हर आदमी के परघावत भाव बिहना के अइसन संस्कृति बचइया मन के नांव अमर हे। बिल्कुल आप मन सही कहे हो कि हमर पुरखा के जौन जिनिस हे, पुरखा के जौन सामान हे, वो आज भी अमर हे, आज भी चलथे। लेकिन आधुनिकता के दौर में जो हमर पुरखा के जौन बनाए जिनिस हे, वो नंदावत जावत हे। संगवारी हो, आजकल के लइका मन ला पूछबे कि पठेरा काला कथे, नी जाने, नांगर के मुठिया काला कथे, नी जाने, हरिया नी जाने, परिया नी जाने, न तरिया नी जाने। ये सब चीज ला समझना बड़ मुश्किल हो जात हे, काबर कि हमन ह आज के खुद के जीवन में ये सब गोठ बात ला नइ करन, एकर सेती हमन लइका मन ये चीज ला नइ जानत हे। अब जब तक ओमन कुछ जानहीच नहीं तो तानही काला, ये ला तो हमी ला समझना हे ना। अगला कमेंट आथे जितेंद्र कुमार कन्नौजे जी के। आप मन लिखथो, बहुत सुंदर प्रयास हे टीम रंगो छत्तीस रंग वाला मन के, जेमे लोक संस्कृति से जुड़े प्रयास हे। अउ अइसने दया मया हमर ऊपर दिखात रहू अउ हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के बारे में बतात रहू। बिल्कुल जितेंद्र कुमार कन्नौजे जी, आपके बात के हम सम्मान करत हन अउ हमर इही प्रयास हे। संगे संग एक बात अउ बता देना आप मन ला कि हमर संग बहुत जल्दी वो कलाकार मन घलो जुड़ही, जोन हमर चैनल के माध्यम से आप मन देखत हो। अगला कमेंट हमर बीच शामिल करत हन अनिल कुमार डहरिया जी के। आप मन लिखथो, अपन सीजी भाषा मोला बहुत निक लागथे। आप मन के ये कार्यक्रम हमेशा चलात रहू, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। बिल्कुल भाई, हमर इही प्रयास हे कि आप मन ला हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के बारे में, हमर तीज तिहार के बारे में बतात रहन अउ आप मन के दया मया हमला निरंतर मिलत रहय। हमर इही प्रयास हे कि आपके बीच रामायण के, लोकमंच के या कोई भी सांस्कृतिक कार्यक्रम ला आपके बीच दिखाए के हमर इही प्रयास रथे। अउ सबसे पहले तो आपो के धन्यवाद, जोन अपन समय ला निकाल के अपन बात ला हमर बीच कहे हो, तेकर लिए हम बहुत बहुत धन्यवाद समर्पित करत हन। हमर जो गोठ बात हे, हमर जो वीडियो हे, ओला आप मन देखथो, बस एकर से हमला बढ़ावा नहीं मिले। आप मन हमर चैनल के वीडियो ला लाइक करे करो और अपन विचार हमला दे करो, काहे कि आप मन जब तक हमला कमेंट करके नहीं बताहू, तब तक हम आपके मन के बात ला नहीं जान सकन। और हम आपके मन के बात ला जानबो, तो हम हमर दर्शक तक बिल्कुल पहुँचाए के प्रयास करबो। हमर बीच और कमेंट आहे विजय कुमार साहू जी के। आप मन लिखथो, महोदय, आप मन के बात थोकुन अउ बढ़िया ढंग से सामने लाते तो बढ़िया रहतिस। बिल्कुल विजय जी, अभी तो हमर शुरुआत हे, हमन प्रयास करत हन कि आप ला बहुत अच्छा से अच्छा जानकारी देन अउ जतेक अच्छा हो सके आप ला समझान, इही हमर प्रयास हे। आगे आप मन लिखथो, आप मन के बात बहुत सुघर अउ निक लागथे अउ जम्मो झन ला हमर मया अउ दुलार देवत रहो। आप मन के सुंदर प्रयास हे, आप मन के चलते हमर तीज तिहार ला अउ हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के वेशभूषा ला देखे अउ समझे के मौका मिलही। बिल्कुल संगवारी हो, मैं इही प्रयास करत हूँ कि बीच-बीच म आप मन ला नाचा गम्मत के घलो स्वाद दिखाबो। नाचा गम्मत के जो वेशभूषा रथे और ओमे का का होथे, ओकरो प्रयास करबो अउ ओला दिखाए के प्रयास करबो। आगे लिखथे खिलेश देवांगन जी हा, बहुत सुंदर आपके कार्यक्रम हे, आपके प्रयास बहुत सराहनीय हे। हमर संस्कृति अउ परंपरा, आपके प्रयास बहुत अच्छा हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिल्कुल संगवारी हो, हम शुरू से इही कहत हन, अब भी कहबो कि हमर जो पुरखा के संस्कृति हे, हमर परंपरा हे, इही गोठ बात ला आपके संग करबो। और आपके मन में कोई भी विचार आवत हे हमर संस्कृति के बारे म, हमर बोली भाखा के बारे म, हमर वेशभूषा, हमर रहन सहन, हमर तीज तिहार, तो बिल्कुल हमला लिख भेजो। संगवारी हो, ये तो रिहिस आज के हमर खास कमेंट मन के जवाब अउ हमर थोड़ा बहुत चर्चा। संगवारी हो, अभी का हे, हमर कार्यक्रम नवा हे, तो हम मन ला का हे, बोले वाला म आगे पाछे हो जाथे, जेकर लिए हम आपसे क्षमा चाहबो। हम इही प्रयास करथन कि आप ला जतेक ज्यादा हो सके जानकारी देबो। संगवारी हो, अभी हमर अवइया तिहार हे, जेकर बारे म अगला हफ्ता चर्चा करबो। अउ अवइया तिहार का हे, ओला आप मन भी जानत हो। त संगवारी हो, कमेंट करे बर बिल्कुल झन भुलाहू, हमला कमेंट करो। सबसे पहले तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो। सब्सक्राइब करे के बाद घंटी के निशान ला जरूर दबाहू अउ ऑल नोटिफिकेशन के ऑप्शन आही, वहू ला क्लिक कर दू। और संगवारी हो, एक चीज अउ बता दन कि हमर जो तुंहर गोठ तुंहर बात के जो कार्यक्रम हे, वो हर रविवार संझा 6 बजे ही, देखे बर बिल्कुल झन भुलाहू। हमन एक हफ्ता के कमेंट ला उठा के बिल्कुल आपके बीच रखत हन अउ आगे भी रखत रहबो। त संगवारी हो, इही गोठ बात अउ इही आशा विश्वास के संग हमला दो विदा। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।